रंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा मैं तेरा फकीर मलंग खुदा मैं तेरा फकीर मलंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा खुशबू की तरह हर चंदर हूँ तेरी मुट्ठी में ही बंदर हूँ तेरी याद से बहरा मंदर हूँ गुम तुझ में तेरी सौगंध में रहूँ दम दम तू मेरे संग खुदा दम दम तू मेरे संग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा अल्लाह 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 फकीर मलंग खुदा मैं तेरा फकीर मलंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा मेरा जाहिर अंदर जैसा हो मंजर बस मंजर जैसा हो मेरा इश्क समंदर जैसा हो और पीर पयंबर जैसा हो मेरे जीने का हर ढंग खुदा मेरे जीने का हर ढंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा अल्लाह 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 फकीर मलंग खुदा मैं तेरा फकीर मलंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा तेरी रहमत यूं अपनाए मुझे आँखों बर वक्त बिठाए मुझे तुझ बिन एक सांस न आए मुझे शैतान अगर बहकाए मुझे करूं अपने आप से जंग खुदा करूं अपने आप से जंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा अल्लाह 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 फकीर मलंग खुदा मैं तेरा फकीर मलंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा सीना हो मेरा शीशे की तरह और बीनाई झरने की तरह आवाज भी हो शोले की तरह चमकू मैं सदा हीरे की तरह मुझे लगन न पाए जंग खुदा मुझे लगन न पाए जंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा मुझे अपने रंग में रंग खुदा अल्लाह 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 अल्लाह
فقیر ملنگ خدا میں تیرا فقیر ملنگ خدا مجھے اپنے رنگ میں رنگ خدا أنا أقرأ برواية خلف عن سليم عن الإمام حمزة زيات الكوفي من طريق إدريس بن عبد الكريم الحداد من كتاب الشاطبية. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. فقال لأهلهم كثوا
إني آنست نارا لعلي آتيكم منها بقبس أو أجد على فلما أتيها نودي يا موسى إني أنا ربك فاخلع إنك بالوادي المقدس طوي وأنا أخترتك فاستمع لما إنني أنا الله لا إن الساعة آتية أكاد فيها لتجزي كل نفس بما تسعى فلا يصدنك عنها من لا يؤمن بها واتبع هواه فتردى وما تلك بيمينك يا قال هي عصاي أتوكأ عليها وأهش بها على غنمي ولي فيها وما تلك بيمينك يا موسى قال هي
فألقاها فإذا هي حية تسعي. قال خذها ولا تخف سنعيدها سيرتها الأولى. لنريك من آياتنا الكبرى اذهب إلى فرعون إنه طغى وجعلني وزيرا من أهلي هارون أخي اشدد به أزري وأشركه في أمري كي نسبحك كثيرا ونذكرك كثيرا إنك وأشركه في أمري كي نسبحك كثيرا ونذكرك كثيرا إنك كنت بنا بصيرا. قال قد أوتيت سؤلك يا موسى ولقد مننا عليك مرة أخرى
لقد أوتيت سؤلك يا موسى ولقد مننا عليك مرة أخرى إذ أوحينا إلى أمك ما يوحي صدق الله العظيم.